दिल जे अंदरि ख़ालीपन वधंदो वियो ऐं इंसानु ॿाहिरि दुनिया में भटकंदो वियो। दौलत में, अयाशियुनि में, हर शइ में ॻोल्हियईं, पर सुख वरी बि हथ न आयो। ओम शांति। अॻिले क़िस्त में ॾिठोसीं, जॾहिं अंदरि ख़ालीपन अचे थो, इंसानु ॿाहिरि भटकणु शुरू करे थो। अॼु सुवालु आहे, छा दौलत में सुख लिकल आहे? राति ॾींहं जी ढोर लॻी वई, साह बि हाणे हिसाब में थी वियो। हर पल पैसनि लाइ जीअण लॻो ऐं सम्झो हाणे सुख मिली वेंदो। हिकु अमीर माण्हू चयो, महल बि आहिनि, गाॾियूं बि आहिनि, पर दिलि ख़ाली आहे, सुख अञा ताईं न मिलियो। पैसनि सां बिस्तर त ख़रीदे सघिजे थो, पर निंड रुठी वई। खाधो त मेज़ ते रखियो वियो, पर बुख न आई। घरु वॾो थी वियो, पर सकून अंदरि न आयो। इंसानु प्यार करण लाइ पैदा थियो ऐं पैसा इस्तेमालु करण लाइ, पर अॼु दुनिया उल्टी थी वहे। इंसानु पैसा खे प्यार करे थो ऐं इंसाननि खे इस्तेमालु करे थो। त पोइ छा दौलत में सुख नाहे? या असां रस्तो ग़लति चूंडियो आहे? जॾहिं पैसा बि सुख न ॾेई सघिया त इंसानु ॿियो छा करे? ईंदड़ हिसे में ॾिसंदासीं इंसान जी नई ॻोल्हा। ओम शांति शांति शांति।